में इक बार फिर तुं'दा इस डोगरी मैसेज दे द्वारा स्वागत करी लैग। और में तुसां गी इक बार फिर परमेश्वर दे पैगाम जां परमेश्वर दे उस अनुग्रह दे द्वारा तुसां गी कुछ नवियां गल्लां दस्सना चाहुन्ना वां, जेह्ड़ियां अज्ज परमेश्वर ने मेरे कन्नै कीतियां जां मिगी इक विशे दित्ता। ते में तुं'दे कन्नै अज्ज इक विशे दे उप्पर गल्ल करना चाह्न्नां, जेह्ड़ा अज्ज दे टाइम दे उप्पर बड़ा ही इक मुख्य विशे ऐ। उस विशे दा जेह्ड़ा नांऽ ऐ, ओह् ऐ, तुस इक नई शुरुआत करनी ऐ। अगर तुस इक नई शुरुआत नेईं करगे, ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि अस उत्थै ही रवांगे जित्थै साढ़ी जिंदगी बसर होआ दी ऐ। ते अस उस्सै जिंदगी बसर करदे करदे शायद इस दुनिया तो कूच करी जाग। में तुसां गी दस्सना चाह्न्नां, इक व्यक्ति परमेश्वर दे वचन च, पवित्र बाइबल च लिखेआ दा, यूहन्ना ओह्दा 6 अध्याय बिच बी अस पढ़ने आं, चार सुसमाचारां बिच बी अस पढ़ने आं। इक व्यक्ति ऐ 38 साल दा रोगी। ओह् 38 साल दा रोगी ऐ। तुसें दस्सना चाह्न्नां कि अगर इक बमारी 1 म्हीना आई जाग, 2 म्हीना आई जाग, 3 म्हीना आई जाग, 4 म्हीना आई जाग, ते किन्नी तंगी असां गी होंदी ऐ, किन्नी परेशानियां असां गी होंदियां न। अस इक डाक्टर कश, दूसरे डाक्टर कश, तीसरे डाक्टर कश जन्ने आं, ते अस अपनी जिंदगी बचाना चाह्न्ने आं कि किसे तरीके कन्नै बमारी तो छुटकारा होई जाग। ते अस उत्थै ही अपनी जिंदगी बतीत करदे रैह्ने आं, साढ़ी जिंदगी उत्थै दी उत्थै ही रैंह्दी ऐ। लेकिन इक गल्ल में तुसें गी दस्सना चाह्न्नां कि एह्दे कश प्रभु यीशु आए और प्रभु यीशु ने इसी आखेआ, "क्या तुस चंगा होना चांह्दे ओ?" किन्नी अच्छी गल्ल ऐ, प्रभु साढ़ा गी गला दा ऐ कि क्या तुस चंगा होना चांह्दे ओ? ते में तुसें गी दस्सां कि जेह्ड़ा इंसान बमार ऐ ते ओह् जरूर चंगा होना जां ओह्दी जिंदगी बिच चंगाई ते आनी बहुत जरूरी। लेकिन प्रभु यीशु ने इस मनुष्य गी आखेआ कि में तुसां गी इक गल्ल पैह्लां दस्सना चाह्न्ना वां। ओह् गल्ल एह् वे कि अगर तू 38 साल तो रोगी ऐं ते पैह्ले तुसां गी अपनी नई जिंदगी शुरू करनी पौगी। और वो नई जिंदगी की ऐ, में दस्सना चाह्न्ना तुहानू। प्रभु यीशु ने ओनू आखेआ, उस जगह दे उत्ते पंज कुंड होंदे सन उस जमाने बिच, ते जेह्ड़ा उस कुंड बिच जां कुएं बिच अपने आप गी सुट्टी ओड़दा सी, ते प्रिय भाइयो ते भैनो, ओह् चंगा होई जंदा सी। लेकिन एह् इंसान जेह्ड़ा अपनी जिंदगी कि'यां जिया दा ऐ, में तुसें गी दस्सना चाह्न्नां, जदूं लोक जैदा बमारी कन्नै ग्रस्त होई जंदे ऐ ते ओह् आखदे न कि हून मौत ही आई जाग ते चंगी गल्ल ऐ। लेकिन इस इंसान गी कोई पकड़ के उस कुंड जां उस कुएं तक पहुँचान वाला नेईं सी ऐ। एह् उडीक करा दा ही कि कोई मेरे कश आए। एह् बलगा दा सी कि मेरे कश आए ते मिगी उस कुंडा हेठ उतारी देग, लेकिन कोई एह्दे कश नेईं आया। अज्ज अगर तुस बमारी बिच होंदे ओ, कोई थुआढ़े कश नेईं आंदा। समस्या बिच होंदे ओ, कोई थुआढ़े कश नेईं आंदा। अगर तुं'दे घर किसे दे जीवन बिच परेशानियां न ते कोई तुं'दे कश नेईं आंदा, और कोई आके तुं'दे कन्नै दुख सुख सांझा नेईं करदा, क्योंकि उसी पता ऐ कि एह् आदमी हून मरन वाला जां मरन दी हेठ उप्पर आई गेआ दा ऐ। लेकिन में तुसें गी दस्सना चाह्न्नां, इस आदमी ने हिम्मत कीती, बड़ी बार हिम्मत कीती, उस कुंड बिच अपने आप गी सट्टी लैग ते में चंगा होई जाग। में तुसें गी इक इतिहास दी गल्ल दस्सना चाह्न्नां अज्ज, कि उस जगह दे उत्ते स्वर्गदूत जेह्ड़े सन, जिसां गी असी बड़े ही अच्छे स्वर्गदूत आखी सकने आं, उत्थै आंदे सन ते 6 म्हीने दे बाद, ओह् 3 म्हीने दे बाद उसी पानी गी थोह्ड़ा जेहा हिलांदे जां छांटी करदे सन कि उस पानी दे हेठां जेह्ड़ा अपने आप गी सुट्टी लैग ते फ्ही ओह् चंगा होई जंदा सी। लेकिन कोई इस दे कश नेईं आया, कोई इन्नी आके एह् निं आखेआ कि चल भलेआ लोकेआ, में तुसां गी उत्थै लेई जाना ते तू कुंड बिच अपने आप गी सुट्टी लैग ते जेह्ड़ा तेरा रोग ऐ ओह् चंगा होई जाग। लेकिन नेईं, में अज्ज तुसां गी दस्सना चाह्न्नां, इक कुड़ी सी 12 साल दी ते उन्नै इक प्रभु के जन गी आखेआ कि अगर तूं प्रभु दे इक दास, ओह्दा नांऽ अलीशा सी, उन्नै आखेआ कि अगर तूं ओह्दे कोल जाग ते ओह्दी गल्ल मन्नी लैग ते तूं चंगा होई जाग। ओह् प्रभु दा दास जेह्ड़ा ओह्दे कश गेआ और उन्नै आखेआ कि तूं इक ध्याड़ी नदी च जा। उस इतिहास तुसां गी दस्सां केह् सी। ओह् यरदन नदी दे बिच अपने आप गी डुबकियां लगाई लै, मतलब कि अपने आप गी तूं शनान करी लै ते तूं चंगा होई जाग। उन्नै आखेआ, लेकिन इक शर्त ऐ, तुकी सत्त डुबकियां लगान दी जरूरत ऐ। ओह् राजा सी, ओह्दे कोल अच्छा ध्याड़े पैसा ही, खुशियां सन, सब कुछ ही, लेकिन ओह् राजा जेह्ड़ा ओह् कोढ़ दे कन्नै भरोचा दा सी और ओह्दा कोढ़ जेह्ड़ा दूर नेईं होआ दा। अगर ओह् लौह्की कुड़ी ओह्दे कश गेई, उसी सनाया, परमेश्वर दा प्यार जेह्ड़ा ओह्दे कन्नै सांझा कीता और उन्नै उसी आखेआ कि जा। इस तरह ही अस बी किसे कोल जान दी जरूरत ऐ, क्योंकि लोक जेह्ड़े ने ओह् बमारी हेठां, समस्या हेठां अपनी जिंदगी नू बतीत करा दे न। अज्ज ध्याड़े सारे लोक ना बस अपनी-अपनी ही गल्ल नू मनाउना चांह्दे ने ते एह् आखदे ने कि बस जो बी खुशियां चंगाइयां मेरे घर ही, बस मेरे कश ही रैह्न। तुस जद तक कुसै दे कोल नेईं जागे, ओह्दे दुख सुख च तुस शामल अगर नेईं होंदे, ते में आखा दा कि ओह् इंसान इंसान नेईं हैगा जेह्ड़ा ओह्दे कोल जाइयै ओह्दे दुख सुख ना बंडे। ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि प्रभु यीशु उत्थै आई गे और प्रभु यीशु ने उस जेह्ड़े रोगी गी चंगा करी ओड़ेआ। उन्नै आखेआ, जा, अपनी खट्ट गी चुक्की लै और जा, अपने घर गी भज्जी जा, अपने घर गी दौड़ी जा। में आखां, तुसां बड़ी खुशी-खुशी अपने घर गेआ, अपनी खट्ट जेह्ड़ी उसने चुक्की लेई। और में तुसां गी दस्सना चाह्न्नां कि पूरे लोक उसी दिक्खा दे होने ने कि एह् ओही बंदा सी जेह्ड़ा इत्थै पेआ दा सी। क्या तुस अपनी जिंदगी दी अज्ज नमीं शुरुआत करना चांह्दे ओ? अगर तुस अपनी जिंदगी दी नमीं शुरुआत करना चांह्दे ओ, ते तुसां गी हालातां चों निकलना पवेगा, समस्या चों निकलना पवेगा, मुसीबतां चों निकलना पवेगा, और फिर ही तुस अग्गें जाई सकदे ओ। ते अगर एह् इंसान ने ना, में तुसां गी दस्सना, खुद बी कदी हिम्मत नेईं कीती होनी कि अस हिम्मत करियै अग्गें बधी जाग। तुसां गी दस्सना चाह्न्नां, हिम्मत बहुत जरूरी ऐ। अस तुस हिम्मत नेईं करदे, अग्गें नेईं बधदे, अग्गें नेईं जांदे। इक गल्ल में अज्ज तुसां गी दस्सना चाह्न्नां, अगर तुस हिम्मत करी लैओगे ना, ते तुस इतिहास बदल सकन दी शक्ति रखदे ओ। अगर तुस अपने जीवन नू बदलने दी सामर्थ रखदे ओ, ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां, अपने हालातां चों अज्ज तुसां गी बाहर आना पेगा और उस प्रभु यीशु दा हत्थ तुसां गी पकड़ने दी जरूरत ऐ। जदूं तुस ओह्दे हत्थ गी घोटी कन्नै पकड़ी लैओगे ना, ते फ्ही तुसी डिग्ग निं सकदे। इक गल्ल में तुसें गी दस्सना चाह्न्नां, इक बारी चेले बी जा रहे सन, उन्हां दी जिंदगी च बी तूफान आया, लेकिन उन्हां ने प्रभु यीशु दे हत्थ नू फड़ी रखेआ ते आखेआ, "प्रभु जी, साढ़ी जिंदगी च तूफान आई गेआ।" हो सकदा ऐ तुआढ़ी जिंदगी च बमारी, समस्या, दुख, चिंता दा तूफान आई गेआ ऐ, लेकिन याद रखियो, जेह्ड़ा 38 साल गी रोगी गी चंगा कर सकदा ऐ, ओह् तुसां गी बी चंगा कर सकदा ऐ। जेह्ड़ा मिगी चंगा कर सकदा, ओह् तुसां गी बी चंगा करन दी सामर्थ रखी सकदा ऐ। तो अज्ज अगर तुस अपनी जिंदगी नू सफल बनाना चांह्दे ओ, ते इक नई शुरुआत करी लो। प्रभु इस वचना कन्नै तुसां गी बड़ी-बड़ी, मती-मती आशीष ते बरकत दे। अज्ज मैं फिर तुसां गी इक गल्ल कहना चाह्न्नां कि अगर तुस जां तुं'दी कोई प्रेयर रिक्वैस्ट ऐ, ते असां गी देई ओड़ो, कमैंट बाक्स बिच पाई ओड़ो। और तुसां गी मैं दस्सना चाह्न्नां कि एह्दे बिच बड़े अद्भुत वचन तुसां गी सनाए जाणगे। अगर तुस इस चैनल गी बी सब्सक्राइब करदे ओ, आइकन बैल गी बी तुसी दबांदे ओ, ते तुसां गी समें-समें ते नोटिफिकेशन जरूर अच्छे-अच्छे संदेशां दे मिली जाग और तुस अपने संदेश गी सुनियै अपनी जिंदगी नू सफल बनाई सकदे ओ। आओ, ध्याड़े तुंदे वास्ते दुआ करिए। प्रभु यीशु मसीह, मैं इंदे वास्ते दुआ करना, प्रार्थना करना कि इंदे घर दे विच खुशियां रैह्न और प्रभु यीशु जी, एह् अपनी जिंदगी विच इक नई शुरुआत करन। और इन्हां दे परिवार च अगर कोई बीमार ऐ, कोई परेशान ऐ, कोई दुखी ऐ, ते प्रभु यीशु जी, उन्हां दी जिंदगी नू भी तुस बदली ओड़ो। और मैं दुआ करना कि कोई इत्थे कोई बीमार ऐ, परेशानी ऐ, प्रभु यीशु दूर करी ओड़ो। प्रभु यीशु जी, तुस बड़े चंगे ओ, तुस बड़े सोह्ने ओ, तुस बड़े अच्छे ओ कि तुस साढ़े लोकां दे उप्पर किरपा करदे ओ। ते प्रभु यीशु मसीह, सारा आदर अस तुसां ही दिन्ने आं। एह् प्रार्थना यीशु दे नां दे विच मंगी लै। आमीन।